मन्नै न्यू बता लाग रह्या, तैं कौण सै? तैं कौण सै? अर कड़े तै तैं आया था, अर कड़े तू जागा? तन्नै तेरी जगह का पता लाग जेगा। अर इब हमें न्यू सोचां, हमें उए सां, पशु में अर तेरे में के फर्क सै? म्हारी बुद्धि सुत्ती पड़ी सै, बुद्धि नी काम करदी। हमें उए जाग मन तै, बुद्धि तै, इस तै काम करां, तेरी शक्ति सारी सुत्ती पड़ी सै। अर जिस टेम पर ओड़े जागा तो कहा नी, ओड़े तो ज्ञान और ध्यान भी कोनी। किसका ज्ञान, किसका ध्यान, वो भी उरे सै। ओड़े तै रुक्या कोन जा ओड़े, रुक्या क्यों कोन जा ओड़े? बहुत घणी पावर मांगे है। जिस तरह इस पाणी का में कोई गुब्बारे नै डाल दे अर छोड़ेगा तो छोड़ दे, साथ ऊपर ना आओगा नी। इसे तरह म्हारे में वजन है, मतलब उसमें रुक नहीं सकां। म्हारी डोर तळै नै खींची पड़ी सै, अर हमें उठ के न जा सकां। हाँ जी दे, हमें कुछ हल्के होवां। वो तो कोई सतगुरु की दया तै जा सके सै, नहीं उसमें गोता लगाणा कोई हांसी खेल कोनी। उसमें भी लगा देगा नी, फेर वो आनंद है 20-20 कोस में को खजाना भरया हो सोना चांदी का, हीरे पन्न्या का, तो उसके भी ठोकर मार देगा। क्यों मार देगा? वो रस इसा सै, वो रस इसा सै। अर इब हमें तो उए इसका गैल गैल हांडां सां। जिद वो इसका रस मिल गया नी, वो इस रस में फंसा ही कोनी। इस रस में नी फंसेगा। ये तेरा पांचू विषय सै नी, ये पांचू विषय भी लिपट के चले जांगे इस एक में। ये नी कड़े जांगे, शील, संतोष, विवेक, विचार, क्षमता, ये आ जाएंगे तन्नै। ये तेरे टाबरां जो बण के लिकड़ जाएंगे, टाबर बण के न तेरे अंदर में और आ जाएगा। सौदा तो न्यू का न्यू सै, फिर वो बदल गया। ये तो काम सै, क्रोध सै, लोभ सै, मोह सै, अहंकार सै, ये काम करे हैं। हमनै उस ज्ञान का पता ही कोनी। अर हमें इन्हें में न्यू सोचां, हमें ज्ञानी सां। ज्ञानी कड़े सै? ज्ञान तन्नै हो गया नी, फिर इस पचड़ में फंसे कोनी। क्यों फंसेगा? तन्नै फिर यो सारा सौदा दिखेगा नी, जिसमें भी देखेगा उसमें सतगुरु का रूप दिखेगा। उस जगह की अवस्था है या कड़े भी निगाह मार ली, ओड़े सतगुरु का रूप दिखेगा। किस तै द्वेष करेगा बता? प्रेम सै ओड़े, शांति सै ओड़े। नी, इस संसार में शांति सै ही कोनी। कुकर सै शांति? सारी माया रूपी संसार रहा, शांति कड़े मिलेगी? शांति कोनी आड़े। आड़े तो भ्रांति का जूत बाजण लाग रह्या सै। शांति तो भाई तैं इन नौ द्वारां नै छोड़ के नै अर सतगुरु की दया तै कहानी राधा स्वामी की धुन उठी हिये तै, अर सुरत सुहागण जा मिली पिए तै। जद तन्नै वो पिया, पति, स्वामी, सतगुरु वो मिल जेगा नी, तो उसे का मत आया था, और उसे में चल्या जागा नी, फिर आनंद मिलेगा। क्यों? तेरा तन्नै असली घर मिल गया, असली घर मिल गया। ओड़े तै तैं आया था, ओड़े तै चल्या जागा। इब हम उल्टे जावांगे घरां, घरां जांदे साथ हमनै शांति मिल जाएगी। भाई हम बाहर जा रहे हैं किते, भाई तौळ करके घरां चालो, घरां जांदे साथ शांति मिलगी। हमनै यो घर नहीं सै, यो नकली घर सै, असली घर म्हारा वो सै। उसमें हम चले भी गए नी, फिर देखी, फिर पता लागे तेरा तू नकली घर में आ रह्या सै। यो तो एक रचना रच राखी सै निरंजन नै, निरंजन नै रचना रच राखी सै, इसी रच राखी है, इसका में कैद में पड़े सां हमें। आपां लिकड़ कोन सकते। सतगुरु इसका रास्ता बताओगा, तू मूर्ख इसमें फंस गया, इसमें फंस गया था तो, अर इसा फंस गया, लिकड़ कोन सके। तो सतगुरु कहा नी मिले री दयाल, कोई सतगुरु दयाल मिल जे तो इस रस का हमनै पता लाग सके, नहीं इस रस का पता कोन लागे। ठीक है, एक बारी तो हम ओड़े चले जावांगे और फिर नहीं चले जावांगे तो फिर भी कर्म कांडी बन जावांगे। जे अगर सुरत शब्द का योग हो जे नी, योग हो जे, सुरत शब्द का मिलाप हो जे, और तरती बार जागा, मंजिले, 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 मंजिले सुरत जागी, सारा सौदा देखदा जागा। ईब तू इस मंजिल पै सै, ईब इस मंजिल पै सै, ईब इस मंजिल पै। सारा अंदरूनी का उसकी पता लाग जेगा नी। जे जाके ना वो सतगुरु की दया तै वो पूर्ण जो कहा नी कमल का भेद, वो ही लिख सके, नहीं लिख्या कोन जा। एकदम शब्द में चल्या जागा तो कोन लिख सकेगा। हाँ, शब्द कई प्रकार के सैं, वो तो उस शब्द में तो चल्या जा तो लिख दे। क्यों? जड़े पहुंच गया नी, वो सारा हवाला दे दिया। जब पहुंचा शुरू का सै, ई मंजिल में तो शुरू की में भी सतलोक भी सै, अलख अगम भी सै, अनामी भी सै। और ये पांचू सारी ये भी आऊंगी। यूं सोचेगा, मैं तो सतलोक में जा रहा सूं, तू भी परमात्मा और मैं भी परमात्मा सूं। सारी मंजिला पर जागा, उड़े रिद्धि सिद्धि सारी चवर ढुलाऊंगी। और फिर न्यू सोचेगा, मैं तो परमात्मा आ गया। परमात्मा होनी सै, जे अगर परमात्मा होंदा, ये देख, कंस बरगे थे और ये रावण बरगे थे, इनने कुकर मार खाई थी। ये न्यूए कहवैं थे, हमें भी परमात्मा है तो सां। ओड़े ब्रह्म में चल्या जागा, न्यू कहेगा, मैं भी परमात्मा, और तू परमात्मा। ओड़े एक अवस्था सै इसी, उसमें और उस तै ऊपर दिखे कोनी। जिदे तो ये मार में आए थे, क्यों? उस जगह अहंकार सै। भंवर गुफा तईं जागा तेरा मन, आगे मन नहीं जागा। आगे मन तै ऊपर चल्या जागा नी, मन का रूप ए बदल जाएगा। मन ए तेरी आत्मा ए मिट जाएगी। एक ही चीज रहेगा सारा सौदा। इस तरह सूरज का में ये किरण समा जे है नी, सारा सौदा इस आत्मा का में समा जेगा। हैं, जितना सौदा ईब हमारा उरे बिखरिया पड़िया सै, एक एक काबू कुकर आवैगा हमारा, काबू कोनी आवे। तो सतगुरु की दया तै कौन हो, उसमें जब चल्या भी जा सै नी, जिद उस आनंद का पता लाग गया। उसे आनंद की खातर तो बड़े बड़िया ने सब क्या है का ठोकर उस आनंद की खातर मारी। वो आनंद तो मिले कोनी, न्यू बिना घर बार की में छूटे कोनी। फिर घर में रहो, उजाड़ में रहो, कड़े भी रहो, कहा नी, घर उजाड़ एक कर भाखूं, भाव मिटाऊं दूजा। उसका फिर भाव एक हो जाएगा। अरे, ये म्हारे भाव सैं दो, दो केस हैं म्हारे विचार। न्यू सोचां, हमें उजाड़ में गए तो घर, परिवार, रिश्तेदार, प्यारे, जो ओड़े सै तो पूरे ख्याल सै तो ओड़े कड़े सै, तो परिवार, परिवार में सै। और उस अवस्था में जाने के बाद में तन्ने ओड़े भी वो महल दिखेगा। दूसरी अवस्था तेरे में आवे कोनी, कड़े भी रह ओड़े स्थिर हो जाएगा। उस तीस सारे संसार में कड़े जाते, उनका में बैठा रहिए थे, फिर तो मन नहीं देगा। मन देवगा कड़े, मन तो ऊपर चल्या जाएगा। और यो मन बदला कोनी कदे, न्यू सोचता हो मन ने इतना चाहे किमें भी करे जाइए, तप कर लिए, हठ कर लिए, कुछ कोनी बदले। सतगुरु की दया हो जी तो बदल जी। सतगुरु इसी जगह ले जाएगा तने, उस मन ने नीचे रह जाएगा यो सौदा। सौदा नीचे रह जाएगा नी पांचों पीछे, तो फिर मन कड़े रह जाएगा, मन टिक जाएगा तेरा, फिर हो जाएगा, फिर हो जाएगा नी, फिर तने सारी चीज दिखण लग। पाणी इतना हल्ला सै नी घड़ा में, इतना मन किमें भी कोन दिखे। तो भाई, यो कहो नी, सतगुरु कहे सै, जो यो ज्ञान दे सै, बड़े बड़े भी आए तो इसे का ज्ञान दिया। शब्द का ये तो ज्ञान दिया महाराज जी, बार बार कह सै। अरे ज्ञान ने तो सतगुरु है, विवेक हो जाएगा तने, वो ज्ञान हो जाएगा। भाई तू के काम आया था, यू के काम करण लाग रहा सै, उल्टा काम करे जी तो सतगुरु याद कोनी आवे। और तू माड़ा सा उल्टा चालेगा जी, तेरे सतगुरु याद आओगा, वो ज्ञान हो गया था। वो आया सतगुरु, सतगुरु आके बाँह कोनी पकड़े, सतगुरु आके बाँह पकड़ेगा, उल्टा काम करेगा जिदे तेरे एकदम याद आओगा सतगुरु। सतगुरु याद आया तो कौन आया हो? वो सतगुरु ही तो आया। और देहधारी सै नी, देहधारी तै बिना ना तो आते ही किसी ने मिल्या और ना मिलेगा। हाजर नाजर ही देगा। जो भी किसी ने करना सै तो हाजर नाजर के हम बार बार जाओगे, दर्शन करोगे, उनके वचन मानोगे, जिद उस गति पर जा सका। अपन उस गति का के बेरा? तो या तो सतगुरु की कोई दया मेहर हो जा, तुम्हारे कोई पिछले भाग जाग जां, नी तो सुत्ते पड़े रहे भाई सारा सौदा, हैं? और उनके भाग जागे जिदे हमें उनके शरण में गए, या भी ले, नहीं हमन उनकी शरण कड़े थी, तो संसार हांडण ना रहा सारा। इसे तरह हमें हांडदे पावां अर बेरा नी किस जगह भी फंस जावां। बात बनाण ते भक्ति कोनी होगी, कर्म करने ते भक्ति होगी। कर्म, सतगुरु नु कहेगा कर्म कर, कर्म कर। एक जगह तू गुफा में बड़्या रहेगा तो तेरा कानी साधु सिद्ध तारे तन आपणा, साधु तारे खंड, जो पूरा सतगुरु त्यारिए, जो तार दे ब्रह्मंड। मतलब सतगुरु तो एक इसी चीज है, सारी सृष्टि का उद्धार कर सके। और तू एक जगह गुफा में बड़्या रहेगा तो तू तेरा त्यार लेगा, औरां का तो कोन त्यारै। सतगुरु तने वा चीज देगा, तू कोनी, तू औरां का भी उद्धार करे। वा सतगुरु पर है, और पर कोनी या चीज है, वा ताकत देगा आपकी। अरे जिस तरह पारस है, लोह का चून दे साथ सोना हो जे है, इसे तरह हमें भी उनका स्पर्श करांगे, भिड़ांगे, हाथ टिकेगा, हमें उनका वचन सुनांगे तो म्हारे में वा उनकी पावर सै, शक्ति सै, उनके विचार सै, उनके ख्याल सै, वो म्हारे अंदर में आंदे जांगे। म्हारे अंदर में आंदे जांगे तो हमारे विचार बदले, उनका सारा लागे जिदे बदले नहीं। जिस तरह पानी के धोरै जावांगे तो ठंडा होगी, अग्नि के धोरै जावांगे तो तपत आओगी। तो किसी चीज का सारा जाइए, उसकी आण ला रही, हमें संग किसा करया है तो देख। कि चोरां के धोरै बैठांगे तो चोरां की बात आऊंगी, और भाई जुआरी के धोरै बैठांगे तो जुआरी की बात आऊंगी। हम महात्मा संतां के धोरै जावांगे तो उनकी बात के म्हारे में कोन समाऊंगी, उनकी भी समाऊंगी। म्हारा ख्याल यो है राखो, हमें छोड़ो ध्यान ज्ञान तो, हमें एक करके उनका संग भी हो गया नी, फिर देखिए रंग अपने आप चढ़ण लाग जाएगा। 5 मिनट, 7 मिनट, 10 मिनट बैठेगा, तेरा विचार बदलेगा। संत नु कह, तू तेरा विचार बदल दे, विचार बदल जाएगा तो फिर करेगा के? फिर सारे काम, अच्छे काम करण लाग जाएगा। ध्यान में नु कह दे ना बैठिए, फिर वो करेगा के? आप ही नहीं बैठण लाग जाएगा, कहण की जरूरत नहीं सै। उसकी बदल दो, बदल भी जाओ नहीं कुकरे हो, जैसे लाइन में लाग जे तो और करेगा के फिर? संसार में तो जोगा तो रहा कोनी, और जागा कड़े फिर, फिर वो सारे काम अपने आप करण लाग जाएगा। करण की जरूरत कोनी पड़ती, इसी तो बदलण की जरूरत पड़े सै। बदल भी गया नी, फिर यो धक्का तो मन लाग जाएगा, करेगा के? मन तेरा इन में नहीं जागा, मन म्हारा ही बात सही इन में। हमें तो इनने दे रख्या, बेटियां ने, पोतियां ने, धियां ने, जमाइयां ने, भाइयां ने। भले मन अड़गाई करे सै, छोरा कह देगा कोन जाणा, तो के करेगा? मजबूर सै, मजबूर सै। हमें इनके बंधे पड़े, बंधने पड़ते हमें इनके क्यों बंधा? हमारा कर्म तो हम तैर दिए, हमें किसी के गुलाम कोनी, गुलाम हो गए उनके। क्यों है कि हमारे कर्जा मांगे, हमारा फर्ज सै वो निभाओ। माँ बाप सै माँ बाप का भी करो, भाई सै भाई का फर्ज करो, बाप सै बाप का फर्ज करो, सारा पूरा करो। और जब छोड़ के ना हमें करांगे तो भक्ति नहीं बन सकती। बनेगी कुकर भक्ति? बनेगी तो उनका मैं रह के बनेगी। कोन जाण दे हो, वो क्यों जाण देंगे? वो तो ठेका में जाओगे, ठेका में जानिया कुकर जाण देगा? कदे कोन जाण दे। क्यों? उनका सलूक के कोनी। वो कहेगा सत्संग में चलो, जाण कुकर देगा? नहीं, म्हारा काम सै वो करो, मालिक दया करेगा। एक दिन मन करो वो है सीधे तो सुमन करे नहीं, विचार बदले है, उनका कह्या मान लो, ना जाओ। मालिक आगे या बेनती कर, दाता इनकी बुद्धि फेर दे। यो भी सुधर गया नहीं, विचार ना रखो। ऐसे ऐसे किरा हुआ तो एक दिन उनकी भी बुद्धि। ये तो सोचो ही ना, मैं प्रकाश में चल्या जाऊंगा, मैं मंजिला सबकी बदली सै, कदे नहीं सोचते हो। और उनने हमें लड़ाई दंगा करके ना, और मालिक की अगर सत्संग में चले गए, प्रेम तो तारा ओड़ जाके प्रेम में तो ओड़े पड़िया रहेगा। उन मंजिला का तो कड़े पहुंचाओगे। पहली म्हारा पवित्र मन होगा नी, कबीर घर में तो यार प्रेम है, जिसका मन चंगा प्रेम में भक्ति है। प्रेम से तो भाई माँ बाप ने जान मन चंगा हो जाएगा तो ओड़े गंगा से। बंधुआ हो जाए औलाद के। हाँ, इस तरह इधे कहीं से औलाद किसी की कोनी, जुंदा कर ली, पंडित जी बोले, आज की जाए। वो क्यों करण देंगे बात है? बुढ़ापा है, बात है तो काबू में आ जाएगा। हाँ, रण भक्ति दान तीनों काम ये जवान के। तो सतगुरु की ध्यान शब्द में पास में जान की और बोले, एक बात और सुन ले। इस घणा तो कर लियो हमारा। गंगा माई ने कह दिए जी, यो रविदास भगत ने या आपके लिए भेंट दी से, अर हाथ काढ़ के ले नी तो दे दिए, अर नी ना दिए। बोले, "अरे भाई, ठीक है।" बोले, "ले रे, चाले कर गया, जूती गांठण ला रिया से, कैसा हाथ?" हमें फिर गए इसे ना गए, हाथ काढ़े ही तेरी खातर, एक अन्ना खातर। तो क्या अहंकार से नी इंसान का, यो मरदा कोनी। यो तो जूती गांठदा दिखम थी तो, है कि वा टेम आई नी, नहा धो लिया, सारे काम कर लिए, पाछो चाल जानी याद आई उसके। ओ तेरी का तो ना 1 रुपया दिया था संभार के। अरे यो तो दे रहे एक आना, गंगा माई ने कहा था नू भाई। फिर बड़के ने पानी में बोल्या, गंगा माई, ओ रविदास भगत ये आपके लिए भेंट दी से। अर भाई नू कहा से भाई, हाथ काढ़ के ले तो क्यों नी, मैं द्यूं को करी तने में तो हाथ आएगा। ले लिया मन दे। तो सोचा भाई यू क्यों यार? के लेकिन नू बोल्या, डट जा, रुक, जाओ ना। के वो कंगन काढ़ के दे दिया। कहने संत अपनी निंदा आप करावे, अपनी आप करवावे, उसके भी विचार बदल देने जाकर। के उसके भी विचार बदल दिए। विचार बदलनिए भी होए सै, करनिए भी होए सै, यो तो मन का खेल ही सा है सै। है कि उतनी सोचा, यो कंगन तै, बोला, भाई डट ले, कंगन ले जाइयो, रविदास ने दे दिए, भाई गंगा माई, यो तन्ने कंगन दिया। देख्या तो कंगन का तो कोई इसा देख्योड़ा ही कोन था, मना ही कोनी। दूसरा कंगन ही जा ले जा। है कि जाके ने मालिक की दया तै उसने सोचा, भाई, यो राजा ने दे दे क्यों नहीं? तू क्यों देवे? उसने देगा, और राजा तने बेरा नी के दे देगा इसका बदले। है कि राजा ने जाके न दिया, राजा ने दिया तो राजा रानी ने दे दिया, रानी ने दे दिया तो रानी ने बोली, कंगन में तो कोई कमी कोनी, फिर एक सही इसका बनेगा के दूसरा कंगन और होना चाहिए। अरे बोल्या पंडित, भाई उरे ने सुन, रानी नु कह से दूसरा कंगन और ल्या। ती सोचा मारया गया, बोल्या दूसरा मैं कड़े ते ल्याऊं, बोल्या मन्ने कोनी बेरा, दूसरा ल्याणा पड़ेगा, नहीं तेरा कच्चा बच्चा कोल्हू में पीड़ दूंगा। ती सोचा मारया गया, मारया गया, इब बचण का कोई खाना कोनी। तै तो चोरी करी थी, अर इब के करेगा? तो उसने सोचा फंस गया। उसने सोचा रे जान बचेगी तो उसे तो बचेगी रविदास ते, नहीं बचे कोनी। मैं जाके न पारे पड़ गया रविदास के पंडित। बोल्या जी मैं तो आपकी बहुत गलती कर दी। न्यू बोल्या यार मेरी तो कोई गलती करी कोनी, बता के गलती कर दी बता। बोल्या जी मैं आपने भेंट दी थी नी वा, वा मैं गंगा माई ने भेंट कर दी नी, अर गंगा माई ले ली हाथ फैला के ने, तैं कहा था इसे तरह। अर फिर उन तो बदले में कंगन दिया था। अर बोल्या यो रविदास ने दे दिए, मैं आप तो चोरी कर ली वा। मन बेईमान हो गया, लालच में आ गया, राजा तन्ने कुछ दे देगा। अरे राजा नु बोल्या दूसरा कंगन ल्या, दूसरा मैं कड़े ते ल्याऊं बताओ, मैं तो फंस गया। जिद आपका धोरै माफी मांगण आया सूं, आप ते बचा सको हो, नहीं तो मेरा तो कच्चा बच्चा कोल्हू में पीड़ेगा। बोल्या भाई उरे ने सुन ले, इस कंगन की खातर है, आज यो कंगन के छोटी चीज सै, कंगन की खातर पीड़ेगा? बोल्या, इसकी खातर तो पीड़े कोनी। हैं? जिद कहा था, जिसका मन चंगा तो कठौती में गंगा। बोल्या, इस कुंडी में मार हाथ। हाथ मार्या तो बेटी तो बाप कंगन ए कंगन थे उसमें तो। बोल्या, तू यो ख्याल तो छोड़ दे, एक काढ ले, एक काढ ले। एक काढ्या तो उसे का उसा। बोल्या, के ज्ञान विशेष था के? बोल्या, सागी सै। बोल्या, जा, इसकी खातर तो मरे कोनी भाई। हाँ जी, और राजा के गया, राजा के गया तो न्यू बोल्या, रे राजा, न्यू बोल्या, ल्याया कड़े तै तैं? बोल्या, यो तो गंगा माई दिया था, अर यो उस मार के। बोल्या, राजा ने न्यू बोल्या, तो हमें भी उसके दर्शन कराएंगे भाई, चाल। है कि वो राजा भी आ गया, क्यों? कोई वजह बने सै, गरीब आदमी के धोरे राजा के चल्या जा, है कि जिद देख ले, उनने पता लग गया, पंडितां ने तो मुँह की खाणी पड़ी। अर रविदास ने उस दिन पाछे वो पदवी मिलगी, क्या ने कह सै बात। रविदास अर कबीर साहब ये सेती सी आए थे। जुग पलट्या था नी, तो उस टेम पे तो मीराबाई ने मान्या कर दी कृष्ण ने, कृष्ण ने मान्या कर दी, यो जुग पलटदा था। अर उस टेम पे ये आए नी, जिद रवि कृष्ण जी ने कह दिया था, भाई कोई तू ही पूर्ण संत के सहारे जा। कलयुग में क्यों हुआ तो एक बहाना बनना हो सै, उन प्रगट तो कृष्ण ने करे रख्या था, करे रख्या था। फिर उनने गुरु बनाना था रविदास, और फिर उनके देख कितना कितना दुख होया। भाई नीची जात आले ने मना लीन्या, तू झाली राणी भी आई थी रविदास के धोरे, पीपा साहब भी आए थे, हैं? तो उस टाइम पे या मूर्ति पूजा छुटवाणी कोई हंसी खेल कोनी। रामानंद तो बहुत घणी यो नफरत करया करदा। कबीर साहब जिस टाइम पे गए थे नी, न्यू कहण लागी, तेरा गुरु कौन सै? उत्ती सोच्या, बात तो रोल माच गई भाई। है कि इब तो बखत का तो यो ही सै रामानंद है। रामानंद के उस टाइम पर देख लिया उन्हें, उस टाइम जा सै यो नहाण में, अर बालक मणके ने अर पाड़िया पे लोट गया। लोट गया तो रामानंद की बढ़िया तो ठोकर लागी। ठोकर लागी तो नी रो था तो भी किलकी मारी, बोले, मर गया मैं, न्यू हो गया, रोण लग गया। बोल्या, बेटा राम राम कर, रो ना, राम राम कर। बोल्या, सिर पुचकारिया उसका, और बोल्या, राम राम कर। है कि जिद कहा था, बोल्या, गुरु रामानंद जी, सोच समझ के पकड़ियो म्हारी बइयां, ये टाबर झुंझणिये खेले, उन बरगे हम सां नइयां। बोले, उन बरगे कोनी हमें, जो ये गाला में टाबर खेले सै नी, उन बरगे हम नहीं हाँ। एक बारी बाँह पकड़ गी तो फिर छुट्टण की नहीं हाँ। सतगुरु बाँह पकड़ ले सै नी, तो बोले, कमी क्या की रहेगी? हाँ, कि उस टाइम पर वो सत्संग करण लग गया और रामानंद ने जिया का नाम लिया। बोले, तेरा गुरु कौन? रामानंद है। रामानंद धोरे गए, बोले, आप तो छुआछूत इतनी बरत्या करदे, नीचे शूद्र ने भी नाम दे दिया। बोले, मैं दिया ही कोनी, मैं जानता ही कोनी। बोले, जानता कुकर कोनी? वो कबीर साहब कहण लग रहा, रविदास भी उन्हें पर लिया था। फिर तो है कि बोल्या, तो जाओ मेरे स्यामी, जाए तो पर्दा लगा लिया रामानंद का स्यामी बीच में। है कि जिद न्यू बोल्या, बोलो, कद दिया था भाई मैं तन्ने नाम? बोले, मैं आपने कोनी कहा था जी, जिस टाइम पर मेरे पाड़िया पे ठोकर लागी थी अर रोया था, आप सिर पर हाथ कोनी धरया था, बताओ? बोले, धरया था। न्यू कोनी कहा था राम राम कर बोल? और गुरु के देश है, सिर पर हाथ धरे राम राम कर, राम देश है। है कि यो तो धरया था जी, दो पर्दा पर न करया था भाई, हैं? और पाछे वो कबीर साहब ने दिखाई के दिया, फिर तंग तो बहुत करया, तंग ने वो दुख कितना भी दे ले, दुख ने दुख मान्या ही कोनी। रविदास ने के थोड़ा दिया, उसका उसके भी हाथ कटवा दिया था। एक नू बोले, रविदास का आंसू कोनी आंदे। बोले, आंसू कोनी आंदे, राजा ने बहका दिया, इन पंडितां का काम इसा ए था। है कि एक धनड़ की जूती ओट राखी थी, तड़के न बरे जाणी थी, अर उस टेम पर बुलाया अर उसका हाथ गामा यो काट दिया ध्याणा। है कि हाथ काट दिया ध्याणा, तो उस टेम पर आंख्यां पाणी आया उसके। तो बोले, नू को तेरे आंख्यां पाणी कोनी आंदा, यो रोण लाग रह्या। बोला, राजन, मैं इस हाथ की खातर कोनी, चाहे दूसरा भी काट दे। मैं वचन तो झूठा हो गया। बोल्या, कुकर? मैं ब्यानड़ की जूती ओट राखी थी, वा जूती कोनी बनी। एक जूती तो बना दी, दूसरी कोनी बनी थी। उसकी के लिए आंख में पाणी आया था और हाथ के लिए कोनी आया। मालिक ने जूती तो रात ने उसी ए बना दी, फिर फर्क सै, एक हळवी पाओगी, एक भारी पाओगी। हैं, मालिक बनाए तो गया उसकी, हैं, उसका काम तो मालिक ने पूरा करया, किसका कोनी करया? तो जिदे म्हारा विश्वास कोनी, म्हारा भी पूरा करेगा। जा अगर उन पर श्रद्धा विश्वास हो नी, तो सतगुरु ये परमात्मा के परमात्मा हो सै। परमात्मा तो किसे ने देख्या कोनी, उसका तो रूप रंग सै कोनी। सतगुरु के तो सारी चीज सै, वो तो बताओगा। और जिसका आया मणके न सतगुरु आया, कबीर साहब का वो मणके आ गया बिंजारा, किसे का किमे मणके आ गया। सैन भगत कोनी मण आया था के आप जाए के न राजा की मालिश करी? बताओ, सैना तो भजन में राम लीन हो गया अर राजा की मालिश करया करदा। अर बरात आणी थी, सवेर होगी, क्यों ओड़ लाग गया ध्यान है। अर ध्यान लागे बात तने बेरा सै, सत्संग का में रम गया, अर वा तो तड़के न आँख खुली, ओ तेरी का, इब तो राजा मारेगा तने। राजा मारेगा, जिद गया सैना, राजा नू बोल्या, अरे सैना, इब तो सो जा यार। बोल्या, सोए के जाऊं जी? बोल्या, अरे आज तो इसी मालिश करी सै, तू तो मेरा कोडे खोद दिया सारा, कोडे खोद दिया। अर ईब तो गया था जी, देख्या तेरी खातर वो मालिक आया। किसका कोनी आया? नामदेव की चैन छिपाई दी नी थी। उसकी माँ नू कहा करदी, रे यो टाटा गेर दे, जाड्डा मरां सां। अरे गेर दे टाटा, तो क्या का गेर दे था, तेरा निकड़ तुम्बा बाजे। कड़ अलगाई है कि एक दिन देख्या मालिक ने, यो कोनी गेरे है। अरे एक लबर पड़े कोनी, कोई गिड़वान जा कोनी उसका। वो के करे बेचारा, क्यों भगत का लो कोई कौन लो वो लागे था? ब्योंत आले के तो सारे लाग गए, अर जिसके पास ब्योंत नहीं, उसका कोई भी कोनी हुंदा। नरसी का कोई था के? जिस टाइम पे भात भरया था, अर देख ले मालिक आया कोनी। तो मालिक के हो गए करने, साधु मणके न 10-12, अर बोल्या, भाई चलो। साधु क्यों तो इसे मणे, क्या न कह बात, साधु क्या न भेष धारे थे, सारे बाबूजी मण रे। बोल्या, भाई, उसकी माँ ने नू बोली, माता जी, हाँ भाई, यो कोसा सै छान है? बोले, यारी भाई, वो यो टाटा पड़्या, यो तो हद में तो हूँ छोड़ राख्या सही, हैं? यो तो को करदा न करदा मार दी ने जाडे। अर बोल्या, तामे कौन सो? बोल्या, हमें नामदेव के नौकर सां। अरे डेढ़ नौकर भी राखे सही हो, अरे नौकर भी राखे सही, मन्ने जाडे मार रिया। तो अच्छा, तो प्रसाद पाणी बणाया हूँ, सारा सौदा लेके आओ, मालिक आओ नी, जित कमी किस चीज की रह सै? लगा के बत्ते बाते चुगरदे ते छान ने बांध जुड़ के ने, और टाटा इसा लगा दिया जाणू तो कोठी सै। अर बोले, ले माता जी, जयराम जी की, इब हमें तो जावां सां, हैं, क्यों हमने इतनी टेम दी थी उन्हें? बोले, अरे तो ये आ जान दे उत्ती, आ जान दी, इतने दिन हो गए, अर टाटा कोनी गिड़वाया। ले शाम ने आया रे, बोले, नामदेव तन तो चाले कर दिए रे। बोले, के बात? बोले, तै नौकर आकर मन्ने जाडे मारे। बोले, कौन था? वो आए तेरे 10-12, ये देख्या मालिक। नामदेव का तो हर जगह, हर जगह दर्शन दिए सै नामदेव ने। इसे दिए सै, राजा नू बोल्या, बकाए दी ना राजा ने, बोल्या, यो सै नी, यो छिंबी का, यो तो बोल्या, मुर्दा भी हो सै नी, उसके भी जिवा दे। बोले, अच्छा, एक गां मरी पड़ी थी। बोले, उरे नै आ रहे छिपी के। हाँ। बोले, यो सै नी गां, ये तो गां ठा, सर्जून कर दे। और नहीं तन्ने मैं बताऊं बात, तेरा कच्चा बच्चा खोल दूंगा। क्यों? वो तो राजे थे, कान होंदे, उनती न्यू कोनी बुद्धि, मरियोड़िया के जिया करे सै। ले बता भाई। तो मालिक उसका भी रुक्का गिड़वाणा हो सै, उसका भी रुक्का गिड़वाणा हो सै। जिस टाइम पे मालिक नै याद करया, दाता, इब मैं के करूं, मेरे पर तो ये बस का काम कोनी, तामे जाणो भाई दाता। है कि उन तो भाई लेके न पाणी का छिड़का इसा मारया था, सरजून। बड़े बढ़िया का काम करया, तो म्हारा भी अगर भरोसा विश्वास हो नी, तो म्हारा भी काम बण्या है बढ़िया। म्हारा विचार ढीले है, विचार ढीला में तो परमात्मा कोनी। विचार ऊंचे राखो, तो थारा पे कुछ भी ना बणो, विचार नीचे ना आण दो। विचार नहीं आओगे, कर दूंगा, कर दूंगा, कर दूंगा, कर देगा वो, एक दिन कर देगा। सतगुरु या एक असर तू कर देगा। सतगुरु के करे, तेरे विचार ऊंचे ठावै सै। अरे कर देगा मूर्ख है, अरे तू सब नै करया सै, उसती नीचे नै आणे कोनी देंदा। संसार तो नीचे नै ल्याण की कोशिश करेगा, फिर संसार की उसका जचे कोनी। संसार तो उसका से कितना किमे करे जाइए, किसे का भी कोई में कोनी बिगड़िया, तो तेरा कुकर बिगड़ेगा? अरे जिन जिन का भी करया नी मालिक नै, उनका उबारा, उबारे नी, उननै कोई केड़ नी है, कोनी पाया संसार में। धरू का देख ले, अरे धरू का देख ले, मौसी के धोरे गया था, मौसी पिता की गोद में बैठा था नी, उसके भाग उदय होणे हो सै नी, जिस पर कर्म के कर्यो था, पीछे का भाग आच्छे थे, क्यों नी धरू नै आज कौन जाणे रे। धरू तो आगे कितने जुग बीत जाइयो तो भी धरू रहेगा। उस टाइम पे जाए उसकी मौसी जब उसके गोद में तो फांक के निन्नी मारे तो धरू की सराई पर क्यों चाले? उस टाइम पर मारया था नी फांक के नै, और पिता भी आंख मीच गया था। बोला, पिताजी, बोला, पिता तेरा कोई मदद कोनी करे, पिता तेरी किमे भी मदद कोनी करे। जै अगर तने पिता की गोद में बैठना था तो मेरी कोख तै जलम ले। बोले, इसमें तो मेरा दोष कोनी। बतेरा कह्या, फिर सुरुचि थी नी, वा मानी नी, मानी नी। इतना पिता ए बोल्या कोनी, फिर उसती सोचा भाई, माता नै कहा, बोले, तेरी माता तो भिखारण सै। जिद और भी उसका गुस्सा आया, बोले, मेरी माता पटराणी सै। बोले, तेरी माँ थी पटराणी, ईब कोनी, ईब तो दासी सै वा। हैं, उस भिखारण तै कोई रुचि कोनी। हैं, के जिद उसका पिता आके नै जिद चिताया था उसका पिता नै, क्यों पिता धर्म भूल गया हो। हमें पिता धर्म जब नहीं बोला, नहीं पिता धर्म है, क्यों? उत्तानपाद नै पिता ही धर्म कोनी मान्या। पिता तो था, उसने न्यू कोनी सोचा तेरा बेटा सै। राणी का मोह में आके नै पिता धर्म करण नहीं माया उन्हें। तो उस तै भूल्या और उस मोह में आके नै बड़ी राणी का जो था नी पद, वो उसती दे दीन्या। जिद उसका पिता आया था मनु, अरे बोल्या, मैं तो तने दे के नै निश्चित हो गया था, निश्चित हो गया था। मेरी माँ परले परले में भी बोल्या समाधि कोनी टूटी थी, भंग कोनी होई थी, तन्ने कर दीनी। अरे इन धरू नै कर दीनी, आज वो धरू बेरा नी कड़े ठोकरां में रुलदा हांडे सै, और तू एक इस नारी के मोह में आके नै, अरे उसकी तो तू पद लेके नै इसती दे दिया, इसके विचार देखे। जब बोल्या मेरी बहू का किमे हो भी गा नी, तो मैं बख्शूं नी गा। आज जिद इतना उसती कहा था, जिद वो चेत्या था उत्तानपाद तेरी के, मैं पिता धर्म भूल गया। बोल्या मैं राजा धर्म, राज धर्म निभाया सै, किसे नै प्रजा नै दुख कोनी दिया। अरे बोल्या दिया कुकर कोनी, यो धरू तेरा तै ताक प्रजा थी, के था? या प्रजा कोन थी? तू पिता धर्म भी भूल्या अर प्रजा राज धर्म भी भूल्या। राजा का यो ही कर्तव्य बणै सै के? राजा का यो ही कर्तव्य सै, वा राणी तो बैठी सै दासी बणी, अर या पटराणी बणा राखी तू छोटी। बोल, के धर्म निभाया तैं? हैं कि जिद आँख खुली थी, जिद राजा भी सेती गया था, फिर धरू तो क्यां नै पावता, धरू का भाग जागणा था। उस रास्ता पे चाल पड़े सै, वो जै नी ताना लाग गया तो यो राज कुकर मिले उसती, अरे विष्णु कुकर मिले। जो भी आया सै काट्यां पार टेकणा पड़्या सै, अर सोड़्यां में गद्या पे चाल जाणी किसे नै भी कोनी मिल्या। गद्या पे चाल जाणी किसे नै कोनी मिल्या। सब नै जो भी फटकार्या गया सै संसार में, उन्हें भक्ति करी सै। प्रहलाद गैल देख ले, चाहे कोई भी लगा ले, चाहे किसे तै प्रेम तै करेगा तो कुण घर बार छोड़ण लग गया, लगदा रहो। जब पिता की गोद में बैठा रहे तो धरू क्यों जा रहे? आ धरू नै कौन याद करे? अर ओ पद दिन या देख ले, आज भी धरू का नाम लिया जा सै। अर छोटी सी उम्र में इतनी पावर है उसमें, कर दी उन भी विष्णु नै प्रकट करके दिखाया। अरे हमें इस बरगा तो जुग ए कोनी आणे का, इब बरगा जुग कड़े सै, बाहर पड़्या सै। कलजुग में भी आज सतजुग सै। सतजुग नू सै, सत का पल्ला पकड़ लिया तो सतजुग सै। अरे भाई, कलजुग नू सै, हमें धर्म है, धर्म क्या कर रहा है? हांडां सां, चोरां में, जुआरियां में, फलाणियां में, इनके गैल हांडांगे तो नू बता कलजुग सै। निंदा, चुगली, ईर्षा में पड़े रहेंगे तो। नी आज बरगा के जुग आणे का सै, वो तो जुग कौन, तमन एक जगह बैठ के ना चार आदमी कोनी बैठण देंदे। उस टाइम में देख के हाल करया सै, के हाल करया सै संतां का। अर आज तो संतां का राज सै, कोई कह कोनी सकदा भाई, कड़े भी करो। संत सै तो कड़े खुला कुकरे बोलो, कुकरे भंडारे चालो, कोई कहणिया कोनी। अर भाई, पाखंड तो कोई चालण कोनी। दूसरे की निंदा चुगली करोगे तो फिर के ले लोगे? दूसरे का पाप लेवांगे आप। तो ऐसा काम करके जाओ, मालिक की दया तै दूसरा भी नू कह, भाई कोई तो आया था। आज हमें उनके गुण गावां सां, वो आए थे, दादू, पलटू, रैदास, नानक, कबीर, स्वामी जी, महाराज जी, हैं, आज इनके गीत क्यों गाइए सै, वो कर्म करया था। तो हमें भी उन्हें की औलाद सो, तुम कर सको सो। फिर म्हारे विचार ढीले आ जे हैं, हमें कोनी बणे, म्हारे पर कोनी बणे, क्यों कोनी बणे? कर सके सै। अर देख ले किन किन कोनी करया, अर मालिक किसके धोरे कोनी आया? जो इस कानी चाल्या, मालिक पहली आया। बोले, तन्ने टोहण की भी जरूरत कोनी, मैं तेरे गलड़े पासे पाऊंगा, गलड़े पासे पाऊंगा, निगाह मारेगा, गल्ला तैयार खड़्या पाओगा, गल्ला भी होए, आगे भी होए। हैं, दूर जाण की जरूरत कोनी, दूर उनने जाणा पड़े भया, कहानी दूर समझ लिया। कहानी ने नेड़े बोवे, नेड़े निपजे, कटे कालजे फांसी, मन मेरा हो जा रे नगरिया, उस नगर के वासी बण जाओ। उसने अंदर में समा ल्यो। हमें दूर कर दिन्या, विचारां तै दूर कर राख्या, सतगुरु दूर नहीं सै। हमें दूर कर राख्या। सतगुरु तो हृदय में सै, मन में सै, तन में सै, सारे रुंग रुंग में रम रह्या। खोजणा तन्ने पड़ेगा, जिस तरह दूध में घी सै, इसे तरह सै। फिर खोजणा यानी तो भाई थोड़ा बहुत तो कांटे लागे, कांटे दे फूल के धोरे कांटे तैयार हो। अच्छी चीज सै नी, उसके बाहर को भी कांटियां की बाड़ जरूर पाओ। तो या ना सोचो कांटे लागेंगे तो लागण द्यो, फिर एक दिन सारे वो फूल आए हाथ में आ जाएगा म्हारे, फिर किमे कोन लागे। हैं, कांटे कुत्ते बेरा नी कड़े चले जाएंगे, अर कांटे तो हमारे चित आवेंगे। कांटे नहीं लागेंगे तो हमें उड़ते ही जा ही नहीं सकते। अरे प्रहलाद का देख ले के क्या हाल होया था। अरे पहाड़ पर तै गिराए दिया था, हैं, लोह के खंभ लाल करके न गम्फी भरा दी थी। फिर मालिक दूर था के, उनकी दिखाई दी कीड़ी चालती, अरे भोळा दिया दे दिया चाल, अरे गम्फी का दी नहीं करती। तो म्हारे भरोसा कोनी, परमात्मा दूर सै, परमात्मा दूर कोनी, हम दूर सां, इतनी है फर्क। तो मालिक की दया तै 2 मिनट बोल ली ने, हाँ, दया सतगुरु की। राम।